हाँ, ये हमर छोटे कहाँ चल दिस, मोर भाई हर, और मैं सब कमा कमा के मरत हूँ और सब काम बुता ला मैं करत हूँ, और कहाँ चल दिस? और छोटे हर नहीं है। और आज मोला रात भर सुते नहीं दे हे ये हमर घर के। काबर हमर दई ददा मन छोटे छोटे रहेन और खत्म हो गिन, और देवता ला बदिया कर रहिन, और अब मैं कैसे करूँ? आ एकर 24 घंटा एती ओती घूमत हे, एकर कोई ध्यान नहीं है। और कहाँ चल दिस? ले, अब जाके ओला देखव मैं। विजय, विजय जी। हाँ। आज मोला रात भर सुते नहीं दे हे जी। का हर जी? हमर घर के हर जी। तुहर घर के है? हाँ। यानी कि तोर घर वाली? नहीं जी, घर के हमर देवता। अच्छा, देवता है। देवता। हाँ। और देख के हमर इंदल है। हाँ। छोटे 24 घंटा एकर बुलई छे। सही बात है। एती जात हे, बीड़ी पियत हे, एती जात हे, का करत हे, मोला कोई समझ में नहीं है। तो ते हर तो बड़े अस जी, तोला ध्यान करना चाहिए ना भाई। तो बड़े हो तो हाँ। का हो गया? कम से कम मोला मदद करना चाहिए, वहू ला। करना चाहिए। मोर बात ला मानत नहीं है ना। हाँ। तो देखेस विजय? नहीं तो देखे हों गा, आज इधर नहीं आए आज। नहीं आए? हाँ। तो मैं खोजे बर ओला जात हूँ जी। अच्छा, अच्छा। हाँ। ले चल त, कथी के। ये रेशमी जुल्फे, ये शरवती आंखें, ये रेशमी जुल्फे, ये शरवती आंखें, देख कर जी रहे हैं सभी, देख कर जी रहे हैं सभी। ये रेशमी जुल्फे, ये शरवती आंखें, ये रेशमी जुल्फे, ये शरवती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं, इन्हें देख कर जी रहे हैं सभी। ए भैया, कहाँ गए गा? इंदल, ये बीड़ी पियत हे का? कब ले बीड़ी पियत हे? देख, मैं सही कहत रहे हूँ, ये बीड़ी उड़ी पियत हे, दारू वारू भी पियत रही। इंदल, ओए! कहाँ घूमत हस? अब ते कहाँ गए गा? मैं तोला खोजे बर आत हूँ। मोला? हाँ? काबर? रातो रातो, हाँ? तो बीड़ी पियत रहे का? नहीं। अउ तोर मुंह ला देखे तो बीड़ी पियत हे जैसे लागे। इंदल? ओए? नहीं, बीड़ी पियत हे। नहीं। अबे तो कोहरा निकलत रहिस। मैं कहाँ पिया हों गा? नहीं पिया हे? नहीं। अउ कोहरा कते डाहर ले निकलिस? वो तो का पियत हस? नहीं। नहीं पियत हस? नहीं पियों गा। मैं तोला खोजे बर आए हूँ। काबर? अरे, घर तो चल, पहले चल। पियत हस का मैं तो? नहीं पिया के। हाँ। हाँ, चल, घर चल। काबर गा? आ ना। वाह। अरे, बहुत एक समस्या हे। का समस्या हे? अरे, दुख के बात हे। दुख के बात हे? हाँ। का दुख के बात? तोला ओतके दिन बतात नहीं रहे। काबर? तैं छोटे रहे, हाँ। मैं थोड़ा बड़े रहे। बड़े रहे। हमर दई ददा मर गिन। हमर दई ददा सर गिन। मर गिन, मर गिन। ओ, कहाँ रह के तो सर गिन? अरे, इंतकाल हो गे। 3 साल हो गे, अउ अभी बतात हस? स्वर्गवास चल दिन। ए, सर के बास हो गे। ये दुनिया ला छोड़ के चल दिन। चल दिन। समझे? अउ नहीं आए। अरे, दुनिया में नहीं छे तो कहाँ से आही? ओ, कई के गिन हे? अरे, यहाँ से नहीं हे गा, दुनिया ला छोड़ दिन। चल दिन। हमन मन ला छोड़ के चल दिन। चल दिन। तो दोनों भाई हैं। हाँ। तो आज मोला रात भर सुते नहीं दे हे इंदल। रात भर सुते नहीं दे हे? हाँ। का हर? हमर घर के देवता हर। ए, वो हर तो मोर करा पहिली आ रहिस गा। तोर जगह पहिली आ रहिस? हाँ। कैसे? आज दोनों भाई खाना खाएन, तोर घर में ते गए, मोर घर में मैं, अब मैं सुते हों, तहाँ तो मोर छाती में चढ़ गे रे। अच्छा। छाती में चढ़ गे। हाँ, अब कैसे करिस? हाँ, छाती में चढ़ के कथे, इंदल कथे, काय डौका कहें। या। देवता कहें। देवता कथे। हाँ, देवता, यार, तोला खइहों कही। मोला खाबे? काबर? अरे तोर जइसे जियत हे ना, मोला बधिया करिन हे, अउ ते तुमन देख लियो, अउ दूनों भाई हो कही। मैं कहें दुलार मोर ले बड़े, ओकर रहते मोर का चलही गा, डौका कहें। देवता? हाँ, देवता, चल, उला खाबे कहें, तोर करा भेज दे। अच्छा। त वो तोर करा गिस हे। पहले तोर जगह गे रहिस? हाँ। सच में आज रात भर सुते नहीं दे, अउ दे दादा ओला बधिया करे, हाँ। तो इस साल हमन नहीं देबो ना, हाँ। तो नहीं बने। नहीं बने। जरूर देवता ला मनाना है। हाँ। तो एक काम कर। का? जवारा बोना है। जवारा बोना है। हाँ। हाँ। जवारा में का का सामान लगथे, ते तो नहीं जानस। हाँ, हाँ। एक ठे कापी ला, कापी? सामान बतात हों, हाँ। ओकर बाद ते सेठ के पास जाबे। हाँ, दे। हाँ, जा। पेन। का? चल लिख। हाँ। कैसे लिखों? मैं जैसने कहूँ वैसने लिखबे। जिसने कहबे तिसने? हाँ। हाँ, चल। या। ओला नहीं लिखों। खखारत हों। खखारत हों। एक नारियल। एक नारियल। एक पुड़ा अगरबत्ती। एक पुड़ा अगरबत्ती। दू पुड़ा उदबत्ती। या। और का चाहिए? और का चाहिए? एक माचिस। एक माचिस। अउ का माचिस? या, ओला नहीं लिखें गा? ओला नहीं लिखें गा? ओला काट, काट, ओला काट। और, और या, रह ना मैं सोचत हों। रह ना मैं सोचत हों। या, ओला नहीं लिख, लिख, ओला काट ना। जिसने कहूँ ना लिख। ओला काट, काट दे ओला। ओला काट दे, काट दे। एक छीट के कपड़ा। एक छीट के कपड़ा। दुकान से बाहर छीट के कपड़ा। या। छीट के कपड़ा का? छीट के मतलब रिंगी चिंगी। एक डब्बा बंधन। एक डब्बा बंधन। अउ का लागी चुतिया के नंदन। ए? हाँ। और का लिखना है? और का लिखना है? 21 ठे लींबू। 21 ठे लींबू। पहले एला ते लेके आ। पहले एला ते लेके आ। ए, ओला नहीं लिख, बस हो गे ओतके सामान। अतकेच हे? ओतकेच हे। पहले श्याम सेठ के पास जा। श्याम सेठ। श्याम सेठ। हाँ। पिपली पाली वाला। हाँ। जा। और पैसा वैसा भी नहीं है, ते मोर नाव लिखबे। देवता के कारबार ए, तो बिन पैसा के कैसे जाओं? मैं फोन पे कर दूँ। फोन पे करबे? हाँ, ओकर मोबाइल नंबर लेके आबे। हाँ, हाँ। जा। तो फोन ला पे करबे। मैं जात हूँ बकरा खोजे बर। हैं? बकरा खोजे बर जात हूँ। बकरा खोजे? हाँ। हाँ, के ठो लागथे? 60 ठो। 60 ठो? हाँ, 60 ठो बकरा देना है। ए, तो 60 ठो ला खा डारबो रे। अरे, गांव ला हाँ, देना है। निमंत्रण देना है, आसपास जतका हमर परिवार ला सब ला, हव। हाँ। पहले लेके आ एला, जा। हाँ, हाँ। धीरे धीरे दिल में उतर जाए दिल, धीरे धीरे दिल में उतर जाए दिल, तनी जी लेबे रे, तनी मर जाए दिल, तनी जी लेबे रे, तनी मर जाए दिल। धीरे धीरे दिल में उतर जाए दिल, धीरे धीरे दिल में उतर जाए दिल, तनी जी लेबे रे, तनी मर जाए दिल, तनी जी लेबे रे, तनी मर जाए दिल। ए सेठ। हाँ जी। ए सेठ। क्या है? कितना बड़ा तेरा पेट? हाँ? पेट वाले। सेठ जी। हाँ जी। घर में हो? हाँ, हाँ। ओ, सेठ जी, ये अब दुकान में क्या क्या सामान है? अरे यार, हर सामान है, का कोई पूछने की बात है? दुनिया भर के? हर सामान, पूरा दुनिया भर के सामान है। दुनिया भर के सामान। हाँ, हाँ। हाँ, सेठ जी। बोलो। हमको 5 रुपया के बासी दो तो। हैं? बासी? बासी नहीं है। यहाँ बासी मिलेगा? अच्छा, 2 रुपया सुस्की दो। हैं? पागल है क्या तू? हैं? पागल है? मैं पागल हूँ? कौन पागल है? सेठ, आप पागल हैं। मैं पागल हूँ? आप पागल हैं। अरे, तू पागल है। मैं पहले पूछा हूँ, क्या सामान है? कहता है, दुनिया भर के सामान। अब मांगने से एक भी सामान नहीं मिलता है। अरे, एक भी सुस्की बासी मिलेगा दुकान में? तो वो कहाँ मिलेगा? क्या मिलेगा? नहीं, वो सुस्की बासी। सुस्की बासी? वो घर में जाओ, घर में, अपना घर में मिलेगा वो। सुस्की बासी ठीक है, अब बोला तो बोल दिया सेठ जी, दुनिया भर का बोला तो बोल दिया। ये इसमें क्या क्या लिखा है, ये सामान दो सेठ जी। ऐसे बोलो ना। हाँ, ऐसे बोलो है बे। ठीक है, ठीक है। हाँ। ये क्या क्या है? नारियल, अगरबत्ती। हाँ, उदबत्ती। अरे अगरबत्ती यार। धूपकाड़ी नहीं है? नहीं, नहीं, उसी को बोलते हैं। उसी को बोलते हैं। हाँ, ओके, क्या है? छीट कपड़ा है क्या? हाँ, दुकान से बाहर छिटके कपड़ा। छिटके कपड़ा नहीं यार, छीट कपड़ा। और छीट के। ठीक है, ठीक है, हर पूरा सामान देना है ना? हाँ, पूरा सामान। सब पैकिंग करवा दे रहा हूँ, ठीक है? अच्छा, ठीक है सेठ जी। पैक करो। हाँ, पूरा सामान उसमें है। पूरा सामान? हाँ, पूरा सामान, अगरबत्ती वगैरह। हाँ। सिंदूर भी लिखा है उसमें, सिंदूर वगैरह हर चीज है। हाँ, सिंदूर। हाँ। और पैसा? और छिटके कपड़ा। अरे, छिटके कपड़ा नहीं है जी। छिटके कपड़ा दो ना सेठ जी। अरे यार। कहीं बाहर से मंगाओ। बाद में भेज देंगे, चलेगा? हैं? पीछे भेज देंगे। हाँ, ठीक है सेठ जी। ठीक है। मैं चलूँ सेठ? अरे, पैसा दे दो ना यार। पैसा? पैसा दो ना। दुलार ला जानथो? दुलार, हाँ, मालूम है। हाँ, वो मोर बड़े भाई है। अच्छा। हाँ, वो ये फोन में पैक करही। फोन पे करही कि फिर फोन में पैक करही? हाँ, फोन में पैक करही तो पैसा बाद में पाहू। अच्छा। है सेठ जी। अउ देवता कारबार हे, जंवारा के कारबार हे सेठ जी। हाँ। आप मन ला बदिया कर दे हन। मोला? हाँ। मोला बदिया? हाँ। अरे, का मैं बकरा हूँ? हैं? बकरा हूँ। बकरा? मोला नेवता में देबे का? मैं बकरा बनाया मोला? का धोती देबो कहिके? ऐसे बोल ना, फिर तोला बदिया कर देन कथे। आहो, धोती देबो कहिके गा? हाँ, ठीक है। बोकरा नहीं पान तो बद दे हन गा। चल ठीक है सेठ जी, बाद में ले जाहूँ। हाँ, ठीक है, ठीक है। क्या देखा? ए भैया! हाँ, लेके आगे। ए दे आगेन। ले। धर। का का लागथे ते देख दे, अब कैसे करबो ते? जा, जा, जा। कहाँ? एक ठो चीज और बाकी है। और का बाकी है? कलसा लगही, कलसा। कलसा? हाँ, 21 ठो कलसा लगही। हाँ। पहले एक ठो लेके आ। एक ठो? एक ठो पहले। हाँ। स्थापना करना है। हाँ। जंवारा बोना है ना? हाँ। 21 ठो लगही, ब्यास पांड़े करे जा। ब्यास पांड़े? ब्यास पांड़े। हाँ। मैं पांच ठो बकरा पाए हूँ, दू ठो अउ लगही। अउ दू ठन? हाँ, बाचिस। जा ब्यास पांड़े करे जा, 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 तुरंत जा। ए। जा। छोटे, ओतका काम नहीं करबे। इसने देवता मनाथे रे। जा तो पहले। रेंग रेंग के मर गए ने साले। राम गजब ढाए ए पुरवैया, है कोई होए हो खेवैया। राम गजब ढाए ए पुरवैया, जाने कहाँ है देखो खेवे हो खेवैया। भैया के आगे चले न कोई जोर। भैया। हाँ। घर में हस का? मैं आत हों। अरे, नी गे हस? अभी कहाँ गे हों? अरे, जल्दी जा। हाँ, भूतपूर्व पंच पंचराम निषाद के तरफ से 200, छोटे पट्टी के रहने वाले की तरफ से 200 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों को मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता। ए पांड़े! काय जी? कब ले तोर कुटुम ला छाड़े? कुटुम छड़वात हस। बने बने। बढ़िया, ते बढ़िया? हाँ, बढ़िया हन जी। लेकिन तोला चिन्हत नहीं हों जी। मोला नहीं चिन्हत हस? हाँ, हाँ। हाँ, कैसे नहीं चिन्हत हस गा? हमर भैया ला जानथस ओ? कोन ला? दुलार ला। हाँ, जानथों ना जी। हाँ, ओकर छोटे भाई हों गा। अच्छा, अच्छा, कैसे आस भाई? रेंगत रेंगत। काबर? हाँ, तोला ले बर। मोला लेगबे? नहीं, हड़िया रखे हस? हड़िया राखे हों ना। हाँ, दे ना भाई, हड़िया लेके आए हैं जी। हड़िया करसी चाहिए कि कलश चाहिए? कलसा, कलसा, कलसा। हाँ, ऐसे कहना जी, हाँ, कलसा। हाँ, जवारा मनाए बर जी। अच्छा, अच्छा, जोत बर। हाँ। हव। जोत। हे, कागज ला देखत हों ना गा मैं। ए, त दे ना जी। हव, ए ले, 250 रुपया पड़ही। 250? हव। का के गा? हड़िया के अउ का के जी, कलसा के जी। हाँ, पंकज पटेल और राहु पटेल और गोपेश पटेल के तरफ से हमें 30 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता। दे दे, दे दे, दे। ये दे। हाँ, त देवता के कारबार हे पांड़े, अउ ते आबे। पैसा ला तो दे पहली, तहन ते जाबे। पैसा? त जी। का के गा? कलसा फोकट में आही का? हाँ, त कैसे एक अतका कन कलसा के 250 कबे जी? त कतका कहों जी? 100 दिहों। नहीं, नहीं पोसाए। 100 में नहीं बने। 200 रुपया लगही। 200? हव। बोले, एक बात कहूँ? बता। 100 रुपया कहों तो का वो 50 दिहों, 50 छोड़। ऊपर में चढ़त हस कि उतरत हस? तो ज्यादा चढ़े ले गिर के नहीं मरों। हाँ, तो वो हिसाब से ले ना गा। देख सेठ जी, देवता के कारबार गा, अब ते कलसा एक ठे दे रहे तो तोरो धर्म नहीं रही गा। दया धर्म में नहीं करों, मैं मेहनत करथों। मेहनत का? मेहनत के ओहा। का मेहनत करे जी? माटी लाने हों, ओला चाले हों, फिर कतका मेहनत करके ओला बनाए हों। कहाँ ले माटी ला लाने? खेत ले। खेत ला कहाँ पाए? हमारे जी। का, कैसे तोर होई जी? कैसे नहीं होई, हमार पुरखा के त। पुरखा के तो है जी। तोर पुरखा कहाँ पाइस खेत ला? कहाँ पाइस खेत ला? ओकरेच हे। हैं? ओकरेच हे। ओकरेच हे? हव। कैसे ओकरेच हे? कैसे नहीं होही? संसार के खेत हे। ते ह पैसा दे यार, कचर कचर मत कर। त दुलार ला जानथस ना? हव। हाँ, तो वो फोन में पे करही। नहीं, वो फोन पे नहीं चलाओं मैं, हाँ, आजकल मोबाइल में बड़ा लफड़ा है, नहीं चलाओं। देबे, देवता के कारबार हे पांड़े, अउ तोला बदे हन भाई होई। सतगरी के टेम आबे। अच्छा, मोला पूजवन देबे? हाँ, पूजवन नहीं दन गा, धोती देबो। अच्छा, धोती देबे? हाँ, सफरानी धोती। लेकिन दुलार के कहत हस त मैं नहीं दों जी। काबर? वो पौर साल के लेगे हे यार, हड़िया पैसा देच नहीं है, 100 रुपया। पौर साल के लेगिस हे? हव। वो तो भुला गिस होही जी। साल भर में नहीं भुलाही गा। तो लान के देना चाहिए तब तो दूहूँ जी, फिर उधार। ले ले, इकट्ठा लान के दे देबो। इकट्ठा ते तोर भरोसा में छोड़हूँ। अब मोर भरोसा में छोड़ दे भाई। हाँ, ले ठीक है तब। अरे चलो हैं। हव। जय राम। जय राम। खुशी रह। हाँ। चल, साले अब्बड़ लफड़ा में मिलथे जी। पैसा दे नहीं, कहीं फोन में पे करहूँ कहि देथे, अउ ये साला झपड़ा लागत हे। ए भैया! हाँ, लेके आ गे। पैसा दस नहीं, कहीं देख लफड़ा फंसाथस ते ह। रह तो। हैं? कहीं खाय हस? कहीं खाए हों? कुछ खाय हस का? हाँ, कुछ तो नहीं खाए हों। तोला उपास रहना पड़ही। हैं? तोला उपास रहना पड़ही। ए, तो मोला पहली नहीं बताते। हाँ? हाँ, मैं मुर्रा खा डारे हूँ। या, तोला मैं कुछ नहीं खाही कहिके मैं जानत हूँ। हैं? तोला, तोर पर बरवा चढ़ही। काकर में? तोर में। ए, मोर ऊपर चढ़ही, मैं गिर के नहीं मरों? अरे देवता चढ़ही, देवता। अब मैं घर के बड़े हूँ, मैं पुजारी हूँ। हाँ। मैं पुजारी हूँ, मैं संभालूँ, ये करूँ, सब चीज करूँ, तोर ऊपर देवता चढ़ही। आज से तोला कुछ खाना नहीं है, हाँ? मोर ऊपर देवता चढ़ही? तोर ऊपर देवता चढ़ही। हाँ, देवता ला कह देबे। अरे बरवा चढ़ही। हाँ, हो गा, बरवा चढ़ही, मोर ऊपर में चढ़ही तो मोर छोटे भाई हे नान कुने, ज्यादा वजन नहीं होवे, उसास रबे नहीं कबे। ते ओला नहीं जानस, ओला चढ़ही, चुपचाप बैठ। चल पूजा कल करबो। हाँ। चल। अगरबत्ती जला। हैं? अगरबत्ती जला। अगरबत्ती। ए दे माचिस। हैं? ला ना जी, हेरेच नइ हे त कइसे जी? ला ना, अगरबत्ती ला हेरन दे। दे। देवता मन आले अइसने लाग, अगरबत्ती जला। ए, बीड़ी पियत हस? हैं? देवता के कारभार, मुंह में अगरबत्ती जलाबे? हाँ, तो का मैं धरे हूँ? हाथ में धर के जला। हाँ, वो बीड़ी के सुध हो जात रहिसे का? या। हाँ। देख तो मोला। एक ठा ते। चल बैठ। यहाँ बैठे बर हे। चल भाई, बैठथन गा। मैं जइसने कहूँ, वइसने कबे। जइसने कबे तइसने? हाँ। हाँ, चल। हे हमर पुरखा के देवता। हे हमर पुरखा के डौका। ए! हे देवता। अंते तंते मत कबे। अंते तंते मत कबे। मैं जइसने कहत हँव, ओसने कबे। जइसने कहत हँव, ओसने कबे। हे हमर पुरखा के देवता। हे हमर पुरखा के देवता। हमर दाई ददा तोला बधिया करे रहिन हे। हमर दाई ददा तोला बधिया करे रहिन। ए, बधिया वाला, बधिया, बधिया। हाँ, बधिया करे रहिन। अउ ओमन मर गिन। ओमन सब मर गिन। अउ हमर दोनों भाई हमन तोला। हमन दोनों भाई तोला। आज हमन तोला देवत हन। हमन तोला देत हन। तोर बधिया ला हमन पूरा करत हन। हाँ, तोर बधिया ला पूरा करत हन, हमन तोला देत हन। अपन रस्ता में आबे, अपन रस्ता में जाबे, सास ला ससुर कबे, ससुर ला सास कबे, ननद ला देवर कबे, देवर ला ननद कबे। ए! अच्छा मना के चल। तेरा, ए, बिहा करके देत हस, बिहा करके देत हस। किसे देत हन? अरे जो बधिया रहिसे। हाँ, ओ, बधिया ला देत हन। बधिया रहिसे ओला देत हन। हाँ। देख हमर दोनों भाई ला। हमर दोनों भाई ला। सुफल से रखबे। सुपा में रखबे। अच्छा मजा से रखबे। अच्छा मजा के रखबे। सुपा नइ कहे, सुफल, सुफल। हाँ, सुफल से रखबे। रखबे। हाँ। अउ हमन ला आज से ते मत सताबे। हमन ला आज ले मत सताबे। देख। हाँ। हमर दीदी बहिनी मन ला हमन लेगे बर जात हन। हमर दीदी बहिनी मन ला हमन लेगे बर जात हन। हमन ला तो कभू नइ मिलिस। ए, काहे नइ मिलिस? दीदी बहिनी लेगे जात हन तो। ले बर जाबो, घर में कोई नहीं, ढंग ढंग ले। दोनों भाई हन तो घर के रेख देख कोन करही? हाँ, कोन करही घर के रेख देख? देख, हमर बड़े दीदी ला भी लेके जात हन पहले। हाँ, हमर बड़े दीदी ला पहले लेके जात हन। हमर आत ले। हमर आत ले पसिया पानी उतारे रबे। या। हाँ, तोर घर, तोर दुआर, ते खोबे तीन जुआर। अब आते आते बर एक एक कौरा देबे। ए, ये पसिया पानी उतारे देवता। घर ला सौंपत हन, सब बुता ला करही। कैसे डौका? हाँ, दे एक डौका। रबे अच्छा मजा कहे। देख हमर पुरखा के देवता। देख हमर पुरखा के देवता। जोहार कर। हाँ, जोहार कर। या डेरी में का जौनी में? चल। चल। कहाँ जाबो रे? स्थापना हो गे। आय? स्थापना हो गे यहाँ। हो गे। देवता आके यहाँ विराजमान कर डारिन। कर डारिन। बस। बस। अउ देख हमन जात हन। हाँ, देख हमन जात हन। तोर दिल ले छोटे मत करबे। हाँ, तोर दिल ले छोटे करबे। छोटे नइ करबे, बड़े राखबे। चल, दीदी घर जाबो। चल। बड़े दीदी घर। बड़े दीदी घर। छुप गए सारे नजारे, वही क्या बात हो गई। छुप गए सारे नजारे, वही क्या बात हो गई। काजल लगाया, दिन में रात हो गई। तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। सारे नजारे और क्या बात हो गई। गई सारे नजारे और क्या बात हो गई। तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। तूने काजल लगाया, दिल में रात हो गई। ए हर बड़े दीदी घर हे। अरे। हाँ। बने घर हे का? अरे, हाँ? बने चलत हे। हाँ? अच्छा घर आना हे। हाँ। हाँ? हेलो, पंकज भैया की तरफ से 20 रुपया पुरस्कार मिल गए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता। एक बात हे। हैं? दीदी ला चिल्लाबो कि भांटो ला? वाह, दीदी ला चिल्लाबे, भांटो ला? कोन ला चिल्लाबो का, कोन ला नरियाबो कथों गा? अउ घर के बड़े ला चिल्ला ना गा। नहीं, दीदी ला चिल्ला दो। ते चिल्ला, ते चिल्ला। ए, ते चिल्ला, मैं नहीं जानों। हैं? मोला चिन्हे नहीं हे वहाँ। नहीं चिन्हे तो मैं चिल्लाऊं? हाँ, ते चिल्ला। ठीक है, भांटो ला चिल्ला। भांटो ला चिल्ला गा। ए भांटो! ए! ए! ते भांटो अस? ए? भांटो अस? ए, ते पागल हो गे का? मोला भांटो कथे। अब मैं चिल्लात हों तो काबर? ऊ, आ! मैं ऊ आ करे। चुपचाप रहे। ए भांटो! ते कैसे आदमी हस यार? चिल्ला ना ते जी। ते चुप रहा, चुप। साइलेंस। ए भांटो! कैसे आदमी हे कथों। अभी, अभी कर, अभी कर। हैं? मैं चिल्लाथों तो हाँ काबर करथस? काला? वो काला, ऊ आ करथे तेला। अभी कर ना, अभी कर। या? चुपचाप रह। भांटो! देख तो वो दरवाजा में कोन चिल्लात हे? हाँ, ठीक है, देखत हों। देख, देख। ए, दीदी, पाँव परत हों दीदी, पाँव परत हों। खुशी रह भाई, खुशी रह। अब बने बने दीदी? मैं बढ़िया हूँ भाई, लेकिन ते कैसे याद कर डारे आज अतका दिन में? देख दीदी, दाई ददा मन तो मर गे, ते जानत हस। हाँ। ते बड़े हस, त बधिया करे रहिन हे, जंवारा बोबो कहिके। अच्छा। तो जंवारा हमन स्थापना करके आए हन, जंवारा मनाबो कहत हों दीदी, तो तोला लेगे बर आए। अच्छा, ओकरे सेती आए हस? हाँ। तब तो मैं बोलत हों कैसे आए कहिके। अउ छोटे कैसे हे? आए हे वो भी। अउ आए हे? अरे इंदल, ओए। दीदी पाँव पर, पाँव पर। कति हे? ए बड़े दीदी। ए दीदी। हाँ। गोड़ ला कहाँ रखे हस? या, नहीं देखत हस? हाँ, पाँव परत हों। कैसे बाहर में खड़े हस, नहीं देखे घर ला? हैं? बाहर में कैसे खड़े हस? अब भैया अंदर घुसिस त मैं बाहर रह गे रहेंव। हाँ। हाँ, बने बने। हाँ, बने हों। अब भांटो कहाँ हे? घर में हे ना। घर में? हाँ, हाँ। बला ना भांटो ला वो। त अंदर आव ना का, नहीं बैठो। ए, अंदर आ ना। ले चल। बाहर में खड़े रहथस, अंदर आ। ए, देख तो बा, कोन आही? ए, भांटो! हे, बने बने का? हाँ, ते बने बने। ले, पाँव परत हों। अरे, पाँव परत हे कि कोपरत हस? पाँव परत हों। पाँव परत हे, कोपरत। बने बने भांटो। अब्बड़ दिन में देखेंव भांटो। हाँ। या, या, या। अरे। बने बने। बने बने। हैं? ते तो बने बने। हाँ, बने हों, ते बने हस? हाँ, बने हों। यार, कति राज के राजा मर गे रे? हैं? कति राज के राजा मर गे? अब पूछ ना भैया ला। वैसे थोड़े भांटो, पाँव परत हों भांटो। हाँ, खुश रह, खुश रह। कैसे आए हो दोनों भाई? आए पूछत पूछत। या। मैं कभू नहीं आए रहेंव गा। पूछत पूछत आत। पूछत पूछत आए हो। हाँ। वैसे थोड़े भांटो। हाँ। इस साल हमन जंवारा मनात हन। हाँ। जंवारा मनात हन, तुमन ला दीदी ला लेगे बर आए हन। तोर दीदी लेगे बर आए? हाँ, हमर घर में तो कोई नहीं है। अच्छा। जान दे। ठंग ठंग ले हन, तो घर के देख रेख, जानत हस ते। काम बुता ला दीदी हर अब करही। भाई लोगन के होना वहाँ जरूरी है। हाँ, ओकरे बाद हमर घर में तो कुछ नहीं हे गा। हाँ, नहीं तो हे गा। हाँ, तो दीदी ला ले बर आए हन। तो कैसे कहत हस? जाही धुन नहीं जाए? या, अब हमर सास ससुर मन बधिया करे रहिन, ओमन तो खतम हो गे, तो तुमन दोनों भाई ला देना पड़त हे। तो हाँ। सब तुम्हर दीदी बहनी मन ला सकलही तब तो बनही गा। हाँ, ओकरे बर तो आए हन गा। हाँ, तो काबर नहीं जाही गा, जाही ना। जाही, ले दीदी, तैयार हो। हाँ, अभी जाना है। अभी जाना, तुरंत, तुरंत, चल। ए, मंझली घर हो जाबो। हाँ। तो के दिन रुके बर लागही? 3 दिन। 3 दिन? 3 दिन। मतलब 4 दिन पड़ेगा जी। हाँ, आना जाना करके 4 रोज। 4 रोज हो जाए। हाँ, होने 5-6 दिन में का ही। 5-6 दिन। अब्बड़ दिन में जात हों ता। हाँ, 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 तो कपड़ा नहीं भाई। हाँ। हाँ, ले कपड़ा लत्ता जोर, आ। दीदी, हाँ। तैयारी कर, जल्दी जाना है, फट। ले, मैं कपड़ा लत्ता धरत हूँ, हैं? हाँ, ले दीदी, चल। हाँ। ए गा। काय? तू पैसा वैसा दे ना। पैसा? हाँ। हार्वेस्टर के पैसा नहीं देवा हे अभी। अउ दू ठी खेत हर बाँचे हे। हैं? त रातो, ऐसे सोचे आ जाहूँ मैं। नहीं तो जंवारा बन जाबे, तो तोला पैसा दूँ। हाँ। कतका पैसा? कम से कम एको हजार दे। अच्छा, एको हजार दे, बनिहार मन के अभी देवाय नहीं हे। आय, टोकन नहीं कटाए हों, देखत हस। त नहीं का, त सोझे हाथ जाहूँ का? सोझे। अतका दिन में जात हूँ। अच्छा, सोझे, हाँ। सोझे हाथ जाबे। ले जा, ले जा, बक्सा के पैसा ले जा, अउ पाँच सात ठो साड़ी ले जा।